भाई, अभी कनिहा म करधन वाला गाना आए हे, अउ सुनेस कि नहीं? हाँ, सुने हूँ। कइसे लगथे गाना सुनथस त? शानदार, मस्त प्रस्तुति है। बहुते अच्छा लगिस हे। पुराना गाना नया लुक दे हो, बहुत सुंदर लगिस हे। बढ़िया। बहुत बढ़िया। हाँ, बहुत बढ़िया है गाना। हाँ, और एकर पहली जो ही गाना हुआ है रिसे शुरू में, ओला अभी नया करके गाए गे हे एला, तो अच्छा है गाना, बहुत बढ़िया है। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार। संगवारी हो, अभी एक ठन गीत सुपर हिट और सुपर डुपर हिट चलत हे, कनिहा म करधन वाला गीत ह। छत्तीसगढ़ के पूरा जनता काफ़ी पसंद करत हे, काफ़ी वायरल होए हे ये गीत ह। चाहे वो शॉर्ट वीडियो, रील्स के बात करन, व्हाट्सएप स्टेटस, फेसबुक स्टेटस में लगातार हर झन के मोबाइल में हमला देखे बर मिलत हे, जहाँ भी जाथन इही गीत ला सुने बर मिलत हे। तो अभी हमन खड़े हन ये गुंडरदेही में, वो गुंडरदेही के बस स्टैंड में हवन, अउ हमन ह जाने के ये प्रयास करबो कि ये जो गीत ला सुनत हे पब्लिक ह, जनता ह, छत्तीसगढ़ के जनता ह, तो उखर मन के का राय हे, का कहना हे ये गीत के बारे में, तो उखर बारे में हमन ह जानबो जनता मन से। तो अभी हमन ह गुंडरदेही के बस स्टैंड में हन, अउ जानथन यहाँ के जो है ऑडियंस का कहत हे, जो ये गीत है ओखर बारे में। तो सबले पहले ये बताबे बाबा, तो नाम का है? सोमन लाल निषाद। कइसे लगथे गाना सुने? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। हाँ। चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद है। हमर बीच में एक झन अउ भाई है, ओखर से भी जानथन का कहना है ये गीत के बारे में। तो एमे जो गीत हवे, ओमे आप मन ला जो है फीमेल के वॉइस अच्छा लगथे कि मेल सिंगर के, लड़की लड़का का देखा है? दोनों का अच्छा लगथे। दोनों का अच्छा लगथे। पुराना गीत ला सुने रहो, रेडियो में बजे तेखर? जी। पुराना जो वर्जन रहिस तेला नवा रूप में पेश करे हे, है नी? हाँ, हाँ। सुने हो? हाँ। चलो ठीक है, तो अभी अपन ये दुकान में घलोक बजात रहथो, मतलब गीत ला मान के चला, है नी? हाँ। ठीक, ठीक है, वो हमर भाई है एक झन, ओकरो से जानथन। बाबा, ते हा गाना सुनेस कि नहीं सुने हस? अभी नवा गाना आया तेन ला? सुने हो, सुने हो। का कहना है ये गीत के बारे में? बढ़िया है गाना है, अच्छा। वीडियो देखे हस ये गीत के? हाँ, देखे हो ना। पारंपरिक छत्तीसगढ़ी वेशभूषा के साथ बढ़िया गीत ला प्रस्तुत करे हे। हाँ, हाँ। अउ हमर परंपरा के एकदम में ये जिक्र करे हे। हाँ। कइसे लगथे छत्तीसगढ़िया परंपरा हा? बढ़िया लगथे छत्तीसगढ़िया अपन भाखा, अपन छत्तीसगढ़िया अपन गोठ, सब अच्छा है। चलो, छत्तीसगढ़िया बढ़िया। सबसे बढ़िया छत्तीसगढ़िया। हमर बीच में एक झन अउ भाई है, ओकरो से जानबो। भाई, अभी कनिहा म करधन वाला गाना आए हे, अउ सुनेस कि नहीं? हाँ, सुने हूँ। कइसे लगथे गाना सुनथस त? शानदार, मस्त प्रस्तुति है। ऐसे? हाँ। का चीज एकदम बने लगथे गीत में? मेल फीमेल दोनों का वॉइस ही बहुत अच्छा है। ऐसे का? हाँ। तो शुरुआत के आप मन ला गाना बने लगथे कि बीच के कि आखिरी के, कदे सबसे ज्यादा प्रभावित करथे? वही स्टार्टिंग का जो कनिहा म करधन है वो। ऐसे? हाँ। दिन में के बार सुन डरत होबे? दिन में? हाँ। वही दो तीन बार। अच्छा। तो अभी ये चलाथस कि नहीं इंस्टाग्राम? इंस्टाग्राम चलाता हूँ। तो इंस्टाग्राम में रील्स वीडियो बनाए हस कि नहीं? रील्स देखता हूँ, तो नहीं बना हूँ। नहीं बनाए हस? हाँ। स्टेटस वगैरह मतलब डालत हस? हाँ, हाँ। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद है। संगवारी हो, अभी हमन ये गुंडरदेही के होटल में हन, और होटल के मालकिन हमर बीच में है, और ये गीत ला सुने है कि नहीं सुने है, सुने है तो का कहना है एखर बारे में? दीदी, आप मन के नाम का है? मोर नाम शैल है, शैल कुमारी साहू। शैल कुमारी साहू जी, कनिहा म करधन वाला गाना सुने हो? बहुते अच्छा लगिस भाई, सुने नहीं रहे हूँ, अभी सुने हूँ। अच्छा। बहुते अच्छा लगिस हे, पुराना गाना नया लुक दे हो, बहुत सुंदर लगिस हे। तो आप मन ह पुराना गाना रेडियो में भी सुने हो, अभी भी सुने हो, तो कदे ज्यादा आप मन ला अच्छा लगे? अभी जो गाना है ना, वो ज्यादा अच्छा लगिस, ज्यादा बेहतर लगिस पहली से। ऐसे का? हाँ। तो आप मन ला लड़की का आवाज ज्यादा अच्छा लगथे कि लड़का का? दोनों का आवाज अच्छा है भाई। अब हमर छत्तीसगढ़ के परंपरा ल बढ़िया दिखा है वीडियो में, तो वीडियो में जो हीरो हीरोइन बने हैं, ओखर बारे में का कहना है आप मन के? बहुते सुंदर है और नया लुक के ये ऐसे बने हैं, तो अच्छा ही है। जी, जी। मतलब समय के हिसाब से परिवर्तन होत हे ना हर चीज ह। जी, जी। हाँ। अभी पीढ़ी के हिसाब से वो बहुत बढ़िया बना है, तेखर सेती आजकल के युवा मन काफी पसंद करत हे। हाँ। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद दीदी आप मन के। तो संगवारी हो, हमर बीच में अभी जो गीत सुनत हो आप मन ह, कनिहा म करधन गीत के जो गीत, नवा गीत अभी आए है, काफी चलत है हमर बीच में, वो गीत के गायिका है शिवानी जंघेल जी है। मैम, का कहू आप मन ह? नमस्ते। ये जो गीत ला मया दुलार देथे छत्तीसगढ़ के हमर दर्शक मन ह, ओमन ला आप मन का कहू? आप मन के बहुत बहुत धन्यवाद जो आप मन ये गीत ला अतेक प्यार देथो, अतेक दुलार देथो, और आगे भी ये गीत ला आप खूब सराहू और हमर नवा नवा जो प्रोजेक्ट आही, तहू ला खूब आशीर्वाद, खूब मया, खूब दुलार दो। जी, बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, हमर जो छत्तीसगढ़ी पारंपरिक वेशभूषा के साथ जो कनिहा म करधन गीत निकले हे, ओकर जम के जो कहे जाए तो छत्तीसगढ़ के जनता मन सराहना करत हे, ओला तारीफ करत हो गीत के अउ गायक गायिका मन के। हमर बीच में वो भाई मन हे, जानथन इंखर मन के का कहना हे। गाना सुने हो भाई कनिहा म करधन वाला ला? हाँ। का नाम हे तोर? खेमराज यादव। कौन गांव के हरस? रेंगाकठेरा। कौन जिला हे? बालोद। बालोद जिला। त गाना ला सुने हस त कइसे लगथे गाना सुनथस त? गाना अच्छा हे, वो पुराना रेडियो में चलत रहिस हे, वो अच्छा रहिस हे। हमर माँ बाबू मन सुनत रहिस, वहू मन अच्छा कहत रहिस हे। यहू गाना भी आहे, वहू अच्छा हे। अच्छा हे। हाँ। पारंपरिक गाना के वीडियो देखेस कि नहीं देखेस? देखे हूँ। त वो वीडियो में हीरो हीरोइन हे, ओखर बारे में का कहना हे, कइसे लगथे हीरो हीरोइन मन? हीरो हीरोइन भी अच्छा हे। अच्छा हे। हाँ। तो हमर बीच में अउ भाई हे, ओखर से जानथन कि ये गाना के बारे में का कहना हे। भाई, आप मन के नाम का हे? मोर नाम हुमेंद्र कुमार देवदास जी। कौन गांव के हरस? फुटेरी। कौन जिला? बालोद। बालोद जिला। हाँ। कनिहा म करधन गीत जो आए हे, वो गीत ला सुने हस कि नहीं? हाँ, सुने। कइसे लगथे सुने के बाद? बहुत बढ़िया हे गाना हा। और एकर पहली जो ही गाना हुआ रहिस हे शुरू में, ओला अभी नया करके गाए गे हे एला, तो अच्छा हे गाना, बहुत बढ़िया हे। सुने हों कई बार, और सुने के मन घलोक करथे, काबर अच्छा लगथे गाना ह। हाँ। अउ जइसे एमे गायक अउ गायिका मन हे, गाए हे, त काखर आवाज ज्यादा आप मन ला अच्छा लगथे गायक गायिका में? गायक के गाना अच्छा लगथे मोला। हाँ, ओकर जो लड़का हे, जो गाना ला गाए हे, गाना ला, ओकर आवाज अउ ओकर जो गाना हे, बहुत बढ़िया हे। संगवारी हो, अभी हमन खड़े हन कांकेर जिला के ये चारामा में, अउ चारामा में जानथन कि ये जो नवा गीत आहे कनिहा म करधन, चारामा के जनता के का कहना हे ये गाना के बारे में। हमर बीच में बबा हे जो हे चाट खावत हे, गुपचुप के दुकान हरे, गुपचुप चाट वाला। तो बबा, कनिहा म करधन वाला गाना सुने हो कि नहीं सुने हो? हाँ, सुने रहे ना। त कहियो, पुराना वाला रेडियो वाला सुने हो कि अभी के नवा सुने हो? पुराना वाला सुने रहे। तो पुराना सुने हो त कइसे लगथे गाना ह, ये गाना ह? अच्छा हे। अउ अब ये नवा वाला सुने हो? नहीं, नहीं। का नाम हे बाबा? भीम प्रसाद नेताम। अच्छा, आप मन के का नाम हे भैया? मोर नाम देवचंद यादव हे भैया। तो अभी नवा गाना हे, तेला सुने हो कि नहीं सुने हो? हाँ, सुने हो भैया, बहुत अच्छा गाना हे, बहुत बढ़िया लगथे, एक नंबर गाना हे। मैं तो रोज के सुनथों आजकल वही गाना, मैं मंत्रमुग्ध हों गाना सुन सुन के भैया। जी। हमर बीच में अउ भाई हे जो ह, ये दुकान वाला भाई से पूछथन का कहना हे। भैया, आप मन के का कहना हे, ये जो गीत आहे नवा गीत वाला? बढ़िया हे भैया, एकदम बढ़िया हे गीत। अच्छा, चलो ठीक। अउ यहाँ गुपचुप अउ खात हे, चाट खावत हे एक झन भाई। का नाम हे भाई आप मन के? मोर नाम नरेंद्र यादव। कहाँ रहिथो? मैं दरगाहन से। दरगाहन, ये कांकेर जिला? कांकेर जिला, चारामा ब्लॉक। सुने हो कि नहीं सुने हो? दो तीन बार सुने हन, अच्छा लगथे। और ऐसे लगथे कि कम से कम हमर जो छत्तीसगढ़ के लोक संस्कृति हे जी। और आगे बढ़ना चाहना, मतलब बढ़ाना अच्छे, है ना, कि अब अपन ला छोड़ना नहीं है, संस्कृति और संस्कार सब चीज़ ला वहाँ सम्मिलित की गए है। जी, जी। अच्छा लगिस। ठीक हे। बहुत बहुत धन्यवाद भैया। अभी नवा गाना आए हे, तेला सुने हस कि नहीं भाई? मस्त सुने हों भैया, गाना बहुत अच्छा हे। कनिहा म करधनिया सुनील सोनी के आवाज़ में और अपन गायिका के का नाम हे भैया वो? शिवानी जंडेल। हाँ, जंडेल, बहुत अच्छा गाना गाए भैया वो। का नाम हे आप मन के? मोर नाम फलेश साहू हरे। कहाँ के हो? इहिंचे चारामा के हरों भैया। चारामा के हरे हो। हाँ। दिन में कतेक घाव सुन डरत हो? दिन में इतनी भैया, लेकिन गाना सुने हों, बहुत अच्छा गाना हे। अच्छा, अउ एमे जो हीरो हीरोइन रहिस, ओकर बारे में का कहना हे? जो बढ़िया पारंपरिक वेशभूषा के साथ ओमन ह अभिनय करे हे, का कहू ओकर बारे में? बहुत अच्छा अभिनय करे भैया, गाना ला देखे में एकदम मन गदगद हो जाथे। अच्छा। ऐसे गाना हे। तो हमर छत्तीसगढ़ी गीत संगीत काफी प्रभावित करथे आप मन ला? बहुत, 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 चलो, बहुत अच्छा हे। बहुत बहुत धन्यवाद भैया। ठीक हे भैया। अउ जम्मो जनता ला, जम्मो संगवारी मन ला, जो मोला इतना मया दुलार देथे, मोला नहीं, मोर पूरा टीम ला, तो काफी अच्छा लगथे कि आप मन के अच्छा रिस्पॉन्स आथे, तो अइसने आगे भी मया दुलार बनाए रखो।